बगुश्तो बारी सरपदे बगुश्तो बारी सरपदे म गुजनगी म तुन्निगी म जानदरी तो सरपदे मन कोंट दारे वारसा मन बी कोमको बी कसा गुशा अगा मन ची गुशा कलंडी नोक्क आप नेस्त न आसु चोल्ल तालहा न डक्के नान किस्मता न बच्चा हस्त चंपले न मासिया सरीग हस्त तरा गुशा तो गूश बेदार तरा गुशा तो गूश बेदार बिया सैलकन मना बेचार मन नादराह कब तगा 4 साल मुद्दता नगिंदा कस पर्वता बगुश्तो बारी सरपदे बगुश्तो बारी सरपदे ऐदे वशिया मनारा ಹೆಚ್ಚು ವಶ್ನಬಿ ಚಿಯಾಕೆ ನೂಕಿ ಪೊಚ್ಚ ನೇಸ್ತ್ मनी सवास सिस्तगंते माह पाको सल्लहे मन बेसहूर रूचगा बुगुश तो बारे सरपदे मन चिंचो पंद बुर्रता प त्रंपे आपे आरगा प चंके दान अर्जुनी प तिपले नोन्नुका वती वती प हर्द चूरवा मन ना इलाहा सरपदे तो सरपदे मन मातिया बुगुश तो बारे सरपदे बगुश तो बारे सरपदे बगुश तो बारे सरपदे।